रोज़े जी मानी ज़िंदगीअ जे बेतरस झंडा में पीसजी शाम जे ॿाझारीअ में कराचीअ जे बर्न्स गार्डन जो सैर सुबुह बहार जी मौसम में बस ज़िंदगीअ में इंसान जो ईमान ताज़ो थियो वञे। सारो ॾींहुं चइनि दाणनि लाइ परड़ा सटे सटे धरतीअ खां दूर भॼंदड़ भांत भांत जा प्यारा पखी वलरनि जा वलर कयो वण मथां अचो ॻाहट थियनि। रात जा 4 पहर हर कंहिंखे किथे न किथे कंहिं ॾार ते कंहिं लाम ते कंहिं पन जी ओट में आराम लाइ अझो मिली ई वेंदो। उदास धरतीअ लाइ ॾुखनि भरे ॾींहं जी पुॼाणीअ जी हीअ पोइ घड़ी बि केतिरी न असर आफ़रीन थिए थी। कंहिं अलमिया अफ़साने जे पढ़ंदे पढ़ंदे ॼण कंहिं पनो उथलाए छॾियो हुजे। बर्न्स गार्डन जे उतरे दरवाज़े वटां उलहंदे तरफ़ ॾांहुं वेंदड़ अटकल चालीहारो कदम डिघी हिकु फुट पायरी विछायल आहे जंहिं ते खाना बदोश गेदड़नि जा के न के 2-4 कुटुंब हमेशा पिया ई रहंदा आहिनि। ही फुट पायरी उलहंदे वारीअ कुंड खां मिड़ी ॿिया चालीहारो खनि कदम सिधो ॾखण ॾांहुं वेंदी संदसि मुस्लिम कॉलेज जे दरवाज़े वटां थोरो ओभर ॾांहुं फिरी पासे में हिकु नई ठहियल मस्जिद शरीफ़ जे चांट वटि वञी थी ख़तम थिए। साम्हूं 5 माड़ बिल्डिंग जूं 3 कतारूं उभियूं चुपचाप हिक ॿिए खे घोरियूं थियूं वञनि। ॿिए पासे मैकलोड रोड सां मिलियो बीहनि। हिननि बिल्डिंगुनि में असुल त ॿिया रहंदा हुआ, पर पाकिस्तान थियण खां पोइ उहे हिंदुस्तान हलिया विया ऐं हिंदुस्तान मां अहिड़ा ई ॿिया ख़ुदा जा बंदा कुझु लोधजी कुझु चाह पए अची हिननि बिल्डिंग में आबाद थिया आहिनि। लाकल जे भरवारी मस्जिद शरीफ़ बि हिननि ई ईमान वारनि जे जज़्बाए बंदगीअ जो नतीजो आहे। न त हूअं इन जाइ ते असुल बर्न्स गार्डन जो गुलनि ऐं ॿूटनि जी नर्सरी रखियल हुई। गुज़िरियल रोज़नि वारो महीनो बहार जे मुबारक मौसम में ई वारिद थियो हो। हिन बरकतुनि भरिये महीने जो बिनह पोइ तारीख़ुनि में हिकिड़े ॾींहुं शाम जो बर्न्स गार्डन मंझां फिरी जीअं ॿाहिरि निकितुसि तीअं फुट पायरीअ ते साम्हूं खाना बदोश गेदड़नि जो हिकिड़ो 8-10 सालनि जो मासूम बालक पुठनि उघाड़ो वार मुंझियल मिटी ऐं मर में लितल उबदाणे खां रानुनि ताईं लीड़ियूं थियल गप गाॾड़ कांच पातल ॾिठुमि जेको काठ जी हिकिड़ी उलड़ियल गाॾड़ीअ में पंहिंजे कंहिं पंगले माइट खे विझो थेलींदो अॻिते हलंदो पियो वियो। शाम जो उन नंढा खिड़े फिज़ा में गाॾीअ में पियल पंगले जी दिलि निचोड़ींदड़ दांह अॼु बि मुंहिंजे कननि में पई गूंजे। आऊं बुखियो लाचार बाबल ॾेई वञ नाले अलाह जे, आऊं बुखियो लाचार बाबल। उलहंदे वारी कुंड खां मिड़ई जीअं ई 5-10 कदम अॻिते थियासूं ते साम्हूं वारियुनि बिल्डिंगुनि जे कंहिं दीनदार घर जो हिकिड़ो हर तरफ़ साफ़ सुथरो 12-14 वरियनि जो सबाझड़ो नींगर ॿिन्ही हथनि में ढकियल ठहियल शानाइती मानी खयो आॾो ईंदो ॾिठोसीं। हीअ मानी शायदि खुशबख़्त रोज़ेदारनि जे ई नज़र थियणी हुई, पर रोज़े खुले वक़्तु थी चुको हो ऐं निमाज़ी सगोरा मस्जिद मां निकिरण वारा ई हुआ। 2 विखूं भरे छोकिरो मानीअ सुंधो अची पंगले वटि बीठो। ग़रीब बालक पंहिंजा 2 हथ खणी डिघेरिया। छोकर चयसि, इहे न थांव कढ त ॼाई। थांव जो नालो ॿुधण ऐं गाॾीअ खे उते ई फिटो करे बालक पोइते ढोड़ पाती। ख़ुशीअ में अहिड़ो वठी भॻो जो खुड़ियूं क्याड़ीअ सां लॻंदियूं वियसि। बस वाहु थी वियो। पगले जी दांह बंदि थी वई। ओचितो साम्हूं कुंड खां रड़ थी तुफ़ैल मानी कंहिं मुस्लमान फ़क़ीर खे ॾे। बदबख्त तुफ़ैल जो मुस्लमान पीउ मस्जिद मां रोज़ो खोले निमाज़ पढ़ी ॿाहिरि निकितो हो। घर ॾांहुं वेंदे वेंदे तुफ़ैल खे हिन अजोग कमु कंदे पकड़े वरितो।
पर भरो हिकिड़े मुस्लमान पोढ़े फ़क़ीरयाणी बीठी हुई, तंहिं पाण खे वधीक हक़दार सम्झी आसरो पुख़्तो करे रढ़ी अची पासो ॾिनो। होॾां गेदड़ी बालक बि जमन हथ में खयो यक साही डोड़ी मोटी पे आयो। एतिरे में तुफ़ेल जो पीउ तिखो तिखो वधी अची जाइ वारदात ते पहुतो ऐं पुट जे हथनि मां मानी डोहे उते जो उते सभु खणी माईअ जे कुश्ते में विधाई। गेदड़ी बालक खाले जमन खणी साम्हूं कयो, साईं थोरी मूंखे बि ॾियो। पेरनि में जो पंगलो पियो हुअसि तंहिंखे खिन रखी तव्हां कई, ही बुखियो लाचार बाबा ॾे कुझु नाले अलाह जे। तुफ़ेल जे पीउ त हलिया विया, पर हिननि जी पुठ ॼण साई पोढ़ी फ़क़ीरयाणी कश्ते मां हथ विझी जेको कुझु मिलियो हुअसि, 2 डगड़ मुठ खुशका ॾोई ॿोड़ जी कीमे जी हिक टिकी, मिठाईअ जो हिकु लॾूं, तंहिं मां सभु अधो अधु कढी गेदड़ी बालक जे जमन में खणी विधो ऐं ॿार जे मथे ते महर जो हथ फेरे पंहिंजी राह वठी वेंदी रही। नए सर इंसान में मुंहिंजूं उमेदूं जागी उथियूं ऐं विसालियल ज़िंदगी बहार जा नवां वेस ढके हिकु ॿेरो ॿीहर मुंहिंजे अॻियां अची बीठी। जीअं त दोस्तो ही असां जेकी कहाणी पढ़ी आहे, ही कहाणी सिंधी अदब जे उस्ताद ऐं असां सभिनी जे उस्ताद मोहम्मद इब्राहिम जोए साहब जी कहाणी आहे, जेको संदसि मजमूओ माण्हुनि जे भाग में वरितल आहे। उमेद आहे त तव्हांखे ही कहाणी पसंदि ईंदी, छाकाणि त हिन जो जेको समाजी पस मंज़र आहे ऐं हिन जो फ़िक्री पस मंज़र आहे, उहो असांखे असांजे समाज जो हिकु अहिड़ो पहलू सां रोशनास कराए थो जेको असांजे हिन समाज जो हिसो आहे। असां हिन खे बुनियादी तौर ते समाजी हक़ीक़त निगारी चई सघूं था। अगरि तव्हांखे ही वीडियो मुंहिंजो पसंदि अचे त मुंहिंजो चैनल ज़रूरु सब्सक्राइब कंदा ऐं हिन वीडियो खे ज़रूरु शेयर कंदा त वधि खां वधि जेके स्टूडेंट्स आहिनि CS ऐं PCS जा उन मां फ़ाइदो वठी सघनि। वॾी महिरबानी।